अस्सलाम वालेकुम। ये हफ्ता कैसा रहेगा, राज बताएंगे, साथ रहिएगा। शुरू अल्लाह ताला के नाम से जो बड़ा मेहरबान निहायत रहम करने वाला है। मैं हूँ शारका, आपकी एस्ट्रोलॉजर। जेमिनी 2023 29 मई से 4 जून तक का हफ्ता। ये हफ्ते मैं आप लोगों से बात करूंगी सैयारों की पोजीशन के हवाले से, या आप लोगों की ज़िंदगी पे क्या असरात लेकर आएंगे, क्या करना है, क्या नहीं करना है, हफ्ते को किस तरह से गुजारना है, क्या प्रेडिक्शंस होंगी, इस हवाले से बात करेंगे। सबसे पहले मैं बात करूंगी ऑल ओवर फैमिली के हवाले से, जो जेमिनी वाले हैं, औरतें, मर्द, बूढ़े, बच्चे, सबके हवाले से एक ऑल ओवर अगर मैं स्टार्ट लेती हूँ तो ये हफ्ता आप लोगों के लिए सन, मरकरी और वीनस तीनों चीज़ों का मिलाप आप लोगों के इजहार, शख्सियत और आप लोगों की ज़ाहिरी शक्ल के पहले घर में मौजूद है। पहला घर जो होता है वो हमारे, अगर मैं बात करूँ एस्ट्रोलॉजी की लैंग्वेज में, आपका लग्न, आपका असेंडेंट होता है। ये आप लोगों के लिए बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट रोल अदा करता है। ये ऑल ओवर आप लोगों की पूरी शख्सियत का जो है वो मुताला करता है। ये बताता है कि आप लोग अपनी ज़ाती टारगेट्स के हवाले से और दुनिया के सामने अपने आप को ज़ाहिर करने के तरीके पर इस हफ्ते ज़्यादा तवज्जो मरकूज़ रखेंगे। आप लोग अपनी ज़ाहिरी शक्ल के बारे में ज़्यादा सोचेंगे और अपने आप को बेहतरीन मुमकिन रोशनी में दूसरों को दिखाने की कोशिश करेंगे। आप ये हफ्ते अपने लिए ज़्यादा सोच सकते हैं कि आपको दुनिया को किस तरह से अपना आप दिखाना है। कुछ शख्सियत के पहलुओं पर आप लोगों को गौर करने का मौका मिलेगा। बहुत मुमकिन है आप अपनी ज़ात की स्टडी करेंगे। कुछ आपको अपनी चीज़ें बेहतर करनी होंगी, कुछ चीज़ें हैं जो नेगेटिव हैं उनको अपनी ज़िंदगी से निकालना होगा। इसको सोचने समझने के लिए आप लोगों को अच्छा टाइम मिल सकता है। तो अपनी शख्सियत का जायज़ा लीजिए और अपने टाइम को बेहतर अंदाज में गुजारिए। यही आप लोगों के लिए अच्छा टाइम हो सकता है। बाकी आगे बढ़ूँगी, बात करूंगी बिजनेस करने वाले अफराद के हवाले से। 30 मई से मार्स जो है वो आप लोगों के पैसे, इक़दार और आप लोगों की प्रॉपर्टी के दूसरे घर में जा रहा है। सेकंड हाउस जो होता है वो हमारा फाइनेंस के हवाले से जो है एक इम्पॉर्टेंट रोल अदा कर रहा होता है। ये ट्रांजिट जो है वो आप लोगों के माली हालात में बहुत ज़्यादा तवानाई और जोश लेकर आएगा। हो सकता है कि आप खुद को ज़्यादा ख़तरात मोल लेते हुए या नए मौक़ों की तलाश में पाएंगे। मशवरा दूंगी कि अपने इक़दार और तरजीहात का दोबारा जायज़ा लेने के लिए हौसला मंद रहिए। अगर आप लोगों को कोई रिस्क लेना पड़ रहा है, कोई डिसीजन लेना पड़ रहा है अपने बिज़नेस के हवाले से, तो इसको आप ले लीजिए। अगर मशवरा करेंगे तो वो और ज़्यादा आप लोगों के लिए बेटरमेंट की तरफ जा सकता है। बाकी बहुत मुमकिन है आप लोगों को कोई बड़ा अग्रीमेंट साइन करना पड़े, किसी कंपनी से रिलेट हो सकता है, वो किसी आपके प्लान के हवाले से हो सकता है, किसी कंपनी मर्ज होने के हवाले से हो सकता है। तो अगर आप लोगों को कोई भी अग्रीमेंट साइन करना पड़ेगा तो आप लोग कर सकते हैं। यह आप लोगों के लिए बेहतर टाइम लेकर आया है। और अभी आप लोगों के कुछ प्रॉपर्टी के मसाइल थे जिन पे आप लोगों की नज़र थी, जो आप लोग हल करना चाह रहे थे, वो भी इस हफ्ते जो है वो कुछ थोड़ा बहुत उतार चढ़ाव की तरफ आ सकते हैं। बाकी ऑल ओवर बिज़नेस करने वाले अफराद के लिए ये हफ्ता अच्छा रहेगा। आप लोगों के लिए मुश्किलात दूर होंगी और आप लोगों को कुछ बेहतर फैसले करने का मौका भी मिल सकता है। आगे बढ़ूंगी, बात करूंगी जॉब करने वाले अफराद के हवाले से। तो ये वीक जो है वो आप लोगों की शराकत दारी, कुछ अगर मैं बात करूं कलीग्स के साथ ताउन के हवाले से इंपॉर्टेंट रोल अदा कर सकता है। कोई भी काम ऐसा मिल सकता है जो आप लोगों को कलीग्स के साथ मिलकर करना पड़ेगा। तो ये एक अच्छा टाइम होगा आपका। अब कम्युनिकेशन स्किल्स के थ्रू आप अपनी चीज़ों को बेहतर कर सकते हैं, अपनी शख्सियत की अच्छी चीज़ों को सामने ला सकते हैं। इसलिए गौर कीजिएगा, इस हफ्ते को अच्छा गुजारिएगा और अच्छा काम करके आप अपनी चीज़ों को बेहतर बना सकते हैं। अगर कुछ चीज़ें थीं जो आपकी शख्सियत के पहलुओं को पीछे रखे हुए थी, जो आप हाइड हुई हुई थी चीज़ें, इस हफ्ते आप अपने काम के थ्रू उन चीज़ों को सामने ला सकते हैं और अपनी चीज़ों को बेटर कर सकते हैं। आगे बढ़ूंगी, पूरा चांद जो है वो 1 जून से ख़वातीन के हवाले से मैं बात कर रही हूँ, एक इम्पॉर्टेंट रोल अदा करने जा रहा है। हाउसवाइफ के हवाले से, जॉब करने वाली ख़वातीन के हवाले से इम्पॉर्टेंट होगी ये बात। आप लोगों को अपनी ज़िंदगी के उन शोबों में ज़्यादा तवानाई महसूस होगी जो शराकत दारी के रिश्ते हैं। आपका अगर हाउसवाइफ हैं तो हस्बैंड के ऊपर आपकी तवज्जो ज़्यादा होती है, आप लाइफ पार्टनर होते हैं, आप लोगों के लिए बेटरमेंट होगी। आप लोग देखेंगे कि कुछ चीज़ें आप लोगों की अगर प्रॉब्लम में थी, अगर आप लोग एक दूसरे से कुछ इख्तिलाफात थे, वो इस हफ्ते दूर हो जाएंगे और आप देखेंगे कि अपने रिश्तों में आप लोगों को पेशरफ्त नज़र आएगी।
یہ بات میں کر رہی ہوں ہاؤس وائف کے حوالے سے، اور اگر میں بات کروں وہ خواتین جو میری بہنیں جاب کرتی ہیں ان کے لیے، آپ لوگ اگر پارٹنرشپنگ میں کوئی کام کر رہی ہیں، اپنے کلیگس کے ساتھ کوئی کام کر رہی ہیں، تو اس حوالے سے آپ لوگوں کے لیے چیزیں امپورٹنٹ رول ادا کر سکتی ہیں، اور کچھ ایسے رشتے، کچھ ایسے تعلقات جو آپ کی زندگی میں زہر تھے، پوائزن کا رول ادا کر رہے تھے، جو کھل کے آپ کے سامنے آ چکے تھے، اس ہفتے ان رشتوں سے دوری ہوگی، تعلقات ختم ہوں گے، وہ تعلق آپ سے چھٹ سکیں گے، اور آپ لوگ دیکھیں گے کہ آپ کے وہ رشتے جو آپ کے نزدیکی تھے، آپ کے پارٹنر کے ساتھ تھے، اگر میں بات کروں ہاؤس وائف کے حوالے سے، آپ کے ہسبینڈ کے ساتھ آپ اپنا رشتہ مضبوط کر سکیں گی، گہرا کر سکیں گی، اور ایک نئی محبت کے رشتے کو آپ تشکیل دے سکیں گی۔ تو اس حوالے سے آپ لوگوں کے لیے یہ والا ویک امپورٹنٹ رہے گا۔ یہاں تک میری ویڈیو دیکھ رہے ہیں تو میری ویڈیو کو پلیز سبسکرائب کیجئے، لائک کیجئے، اور مجھے بتائیے آپ لوگ کیا سننا چاہتے ہیں، کچھ سوالات پوچھنا چاہتے ہیں تو مجھے اس سے آگاہ ضرور کیجئے گا۔ آگے بڑھوں گی، میں بات کروں گی 3 جون کے حوالے سے۔ 3 جون سے اسٹوڈنٹس کی لائف میں ایک چینجنگ آنے جا رہی ہے۔ آپ لوگ دیکھیں گے کہ وینس کا جو قیام ہے آپ لوگوں کے لیے ٹرانزٹ ہونے جا رہا ہے، وہ ایک امپورٹنٹ رول ادا کرے گا۔ پڑھائی کے حوالے سے آپ لوگوں کی توجہ بہت زیادہ اسٹڈیز کی طرف رہے گی۔ آپ لوگ دیکھیں گے کچھ ایسی سچویشنز پیدا ہو سکتی ہیں جو آپ لوگوں کو اپنی پڑھائی سے ریلیٹڈ پرابلمس کو دور کرنے میں مدد دیں گی۔ اس میں آپ کے ٹیچرز کا آپ لوگوں کا بہت اچھا ساتھ رہے گا، اور اگر اسپیشلی میں بات کروں کامرس کے اسٹوڈنٹ سے ریلیٹڈ، تو آپ لوگوں کے لیے یہ والا ویک بہت زیادہ امپورٹنٹ ہونے جا رہا ہے۔ آپ لوگ پڑھائی میں انگیج رہیں گے، اپنے ریزلٹس کے سلسلے میں، ایگزامس کے سلسلے میں آپ لوگ بہت زیادہ جو ہے میں کہوں متحرک رہیں گے، انرجیٹک رہیں گے، تو یہ بھی غلط نہیں ہوگا۔ آپ لوگوں کے لیے پڑھائی پر توجہ دینے کے لیے، ترجیحات دینے کے لیے بہت زیادہ امپورٹنٹ ویک رہے گا۔ کسی بھی صورتحال کی طرف اپنے آپ کو لانے کے لیے، پڑھائی سے ریلیٹڈ اپنے دل کو مائل کرنے کے لیے، آپ لوگوں کو ایکٹیویٹیز میں انگیج رہنے کے لیے یہ والا ویک بہت اچھا ٹائم پرووائڈ کر سکتا ہے۔ آل اوور اگر میں بات کروں تو یہ ویک جیمنائی والوں کے لیے تعاون سے بھرپور، بہت سارے مالی مواقع سے بھرپور رہے گا۔ اپنے اظہار کے حوالے سے، خودی کے اظہار کے لیے، شراکت داری پر توجہ دینے کے لیے بہت زیادہ اچھا ٹائم ہوگا۔ آپ لوگوں کے دوسرے گھر میں جو ہے وہ مارس کا قیام، اور دوسرے ہی گھر میں زہرہ کا قیام آپ لوگوں کے لیے مالی حالات کو بہتر بنائے گا، اور آپ لوگوں کے اقدار کے لیے بہت زیادہ توانائی لے کر آ سکتا ہے۔ آپ لوگوں کے 7th ہاؤس میں پورا چاند آپ لوگوں کے رشتوں میں اور شراکت داری میں تکمیل جو ہے وہ ایک بہت زیادہ امپورٹنٹ رول ادا کر سکتی ہے۔ آپ لوگوں کو احساس ہوگا اپنے رشتوں کے حوالے سے، تعلقات کے حوالے سے بہت زیادہ امپورٹنٹ ویک رہے گا۔ باقی اگر بات کروں صحت کے حوالے سے، یہ ویک آپ لوگوں کو اپنی آنکھوں سے متعلق کسی بھی قسم کے مسائل پہ زیادہ توجہ دینے کی ضرورت رہے گی۔ آنکھوں کا خیال رکھیے گا، دن کے ٹائم دھوپ میں زیادہ باہر نہیں نکلیے گا، کیونکہ اس سے آپ کو آنکھوں کی تکلیف بڑھ سکتی ہے، اس لیے آپ لوگوں کو تھوڑا سا خیال رکھنا ہوگا۔ باقی آل اوور اگر میں فائنینس کے حوالے سے بات کروں تو فائنینشیل پوزیشن آپ لوگوں کی اسٹیبل رہے گی، اور ایز سچ کوئی ایکسپینس نہیں ہے، کوئی ایسا اتار چڑھاؤ نہیں ہے جو قابل ذکر ہوگا۔ روٹین کے حوالے سے، ایک اچھا انرجی کے حوالے سے ایک بھرپور ٹائم آپ لوگوں کا منتظر رہے گا۔ اللہ تعالیٰ سے دعا کروں گی کہ یہ ویک آپ لوگوں کے لیے جس طرح اچھا اسٹارٹ لے کر آیا ہے، آگے بھی اینڈ تک یہ ویک اسی طرح آپ لوگوں کے لیے خوشیوں سے بھرپور رہے۔ آمین۔